शहर बसा के सुकून बर गांव ढूंढत हे, बड़ा अलकरहा हे, हाथ म कुल्हाड़ी लेके छांव ढूंढत हे। जब जब प्रकृति अउ पर्यावरण के गोठ होही, तब तब ये पंक्ति हर बार दोहराए जाही, काबर के प्रकृति अउ मानव के सदियों ले अटूट रिश्ता हे। धरती के हरियाली बर लोगन पेड़ लगाथे। शासन प्रशासन घलो लाखों रुपया खर्चा करके प्रकृति ल संवारे के कोशिश करथे, लेकिन देख रेख के अभाव म ए पेड़ मन दम तोड़ देथे। वर्तमान समय म पेड़ मन के अंधाधुंध कटाई, धुआं उगलत फैक्ट्री मन के चिमनी, वाहन मन के बाढ़त संख्या, जंगल मन के विनाश अउ पर्याप्त मात्रा म नवा पेड़ नइ लगे ले आज पर्यावरण पूरा तरीका ले प्रदूषित हो चुके हे। परिणाम स्वरूप एकर गंभीर प्रभाव मानव समुदाय ऊपर पड़त हे। मनखे ले लेके पशु पक्षी अउ जीव जंतु मन के स्वास्थ्य ऊपर घलोक एकर विपरीत असर पड़त हे। कभू विकास के नाम म त कभू अन्य कारण ले हर बछर सैकड़ों पेड़ के बलि चढ़ा दिए जाथे, जेकर ले पर्यावरण के संतुलन तो बिगड़बे करत हे, संगे संग गांव, शहर अउ सड़क ले हरियाली घलो गायब होवत हे। शासन प्रशासन द्वारा हर बछर पर्यावरण संरक्षण अउ हरियाली के नाम म सघन वृक्षारोपण अभियान चला के मैदानी क्षेत्र मन म लाखों रुपया खर्चा करके हजारों पेड़ लगवाए जाथे, पर पेड़ लगाए के बाद ओकर देख-रेख करे ला भुला जाथे, जेकर ले ए जम्मो पेड़ नष्ट हो जाथे। वृक्षारोपण के कुछ महीना बाद उहाँ ठूंठ घलो नजर नइ आवय, अउ ए तरह ले एक पौधा पेड़ बने ले वंचित हो जाथे। यही सब स्थिति ल देखत तिल्दा नेवरा क्षेत्र के पर्यावरण प्रेमी मन क्षेत्र के लोगन मन ले ज्यादा ले ज्यादा पेड़ लगा के ओकर देखभाल करे के अपील करे हे। सभी देशवासियों को मैं बहुत बहुत बधाई और शुक्रिया करना चाहता हूँ, जो इस अवसर को बनाए हैं। कहीं न कहीं हम लोगों को इस अवसर को भुनाना है और एक पर्यावरण का जो संरक्षण है वो करना है। और आज अगर देखते हैं गाँवों में, शहरों में, तो पेड़ का कटाई बहुत ज़्यादा बढ़ चुका है। लोग लकड़ी जैसा बोलते हैं, यूज़ करते हैं, तो इसके चलते बहुत ज़्यादा कटाई हो गया है। बहुत सारी कंपनियाँ आ गई है। तो आज हम देखते हैं तो वातावरण बहुत प्रदूषित हो गया है, दूषित हो गया है। तो हमको अगर संरक्षण करना है तो एक संदेश मैं हमारे सभी देशवासियों को देना चाहता हूँ, अपने हर जन्मदिन के अवसर पर कम से कम एक पेड़ अवश्य लगाएं और पर्यावरण, वातावरण को प्रदूषित होने से बचाएं। ले लेथे। मगर कुछ दिन बाद देखे जाथे कि लोगन पौधा तो लगाथे, मगर ओकर देख रेख करे भुला जाथे, जेकर ले लाखों पौधा हर साल नष्ट हो जाथे। आज ज्यादा जरूरी है कि पौधा तो लगावन, लेकिन पौधा लगाए के साथ साथ ओकर देखभाल भी सही साथ करे के जरूरत है, तभे वो पौधा विकसित हो पाही अउ भविष्य बर वो काम आही। अगर हम पौधा लगा के भूल जथन, त हमर पौधा लगाए से कोई मतलब नहीं है। पौधा लगा के ओकर संरक्षण की जिम्मेदारी हर नागरिक के लेना चाहिए, तभे आज ये पर्यावरण दिवस ह सफल होही। केशव पाल, न्यूज़ 36, तिल्दा। अउ अभी रुकथन छोटकुन ब्रेक लेहे बर, देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।